नहमदहू व नुसल्ली अला रसूलिल करीम अम्मा बाद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम रब्बिश रहली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। सूरतुल बक़रा आयत नंबर 78 खां वठी 82 ताईं। तर्जुमो बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। व मिनहुम ऐं उन्हनि मां कुझु उम्मियून अनपढ़ियल आहिनि। ला यअलमून नथा उहे ॼाणनि, उन्हनि खे इल्मु न आहे अल किताब किताब जो इल्ला पर अमानीय हो उन्हनि जूं ख़्वाहिशूं आहिनि, तमन्ना आहिनि। व इन हुम ऐं न उहे हुम उहे आहिनि इल्ला मगर या पर यज़ुन्नून गुमाननि में पिया, यानी कहिड़ो इल्मु इन्हनि वटि कोन्हे। इन्हनि वटि इल्हामी किताबनि जो इल्मु न आहे। इल्हामी किताब कहिड़ा? तौरेत, इंजील, क़ुरान मजीद। सिर्फ़ु हू छा पंहिंजी ख़्वाहिशुनि जे पोयां हली रहिया आहिनि, अहिड़ा माण्हू आहिनि कुझु उन्हनि में। फ़वैलुल लिल्लज़ीन पस हलाकत आहे उन्हनि माण्हुनि जे लाइ यक्तुबून उहे लिखनि था अल किताब किताब खे बि अयदीहिम पंहिंजे हथनि सां। सुम्मा वरी यक़ूलून हू चवनि था हाज़ा हीअ मिन इंदिल्लाह अल्लाह जी तरफ़ां खां आहे। लियश्तरू ताकी हू हासिल करे सघनि बिही उन जे बदिरां समनन क़ीमत क़लीलन थोड़ी, यानी छा था कनि? अल्लाह जे अहकामनि खे बदिली, अहकामात जेके अल्लाह ॾिना आहिनि, जेको अल्लाह लिखियो किताबनि में, उन्हनि खे तब्दील करे पंहिंजी तरफ़ां माण्हुनि जी ख़्वाहिशात जे मुताबिक़ कुझु लिखी करे माण्हुनि खे इहो था चवनि त इहो अल्लाह जी तरफ़ां आहे। त अल्लाह ताला फ़रमाए थो अहिड़नि जे लाइ हलाकत आहिनि जेके अल्लाह जे कलाम खे तब्दील कनि था। फ़वैलुल लहुम पस हलाकत आहे उन्हनि जे लाइ मिम्मा कतबत जेको लिखियो अयदीहिम हथनि उन्हनि जे। ववैलुल लहुम ऐं हलाकत आहे उन्हनि जे लाइ मिम्मा यक्सिबून बवजह उन्हनि जे जेका उन्हनि कमाई कई। वक़ालू ऐं उहे छा था चवनि? ऐं अॻियां वरी चवनि था लन हरगिज़ न तमस्सनन नार छुहंदी असांखे बाहि इल्ला पर अय्यामम मअदूदा ॾींहं चंद ॾींहं जेके ॻणप जा हूंदा, यानी एतिरा बसि असीं बाहि में सिर्फ़ु चंद ॾींहं ई वेंदासीं। कुल तव्हां चओ उन्हनि खे, पाण सल्लम ऐं मुसलमाननि खां चई रहियो, अल्लाह ताला फ़रमाए रहिया आहिनि त पुछो इन्हनि खां अतख़ज़्तुम इंदल्लाहि अहदन छा तव्हां वरितो आहे अल्लाह खां को वादो? फ़लन युख़्लिफ़ल्लाहु बस हरगिज़ न ख़िलाफ़ कंदो अल्लाह अहदहू पंहिंजे वादे जे। अम या तक़ूलून तव्हां चओ था अलल्लाहि अल्लाह जे मथां या अल्लाह ते माला जेको न तालमून तव्हां ॼाणो था, यानी तव्हीं अल्लाह ते छा कूड़ घड़े रहिया आहियो, यानी त अल्लाह असांखे बाहि में न विझंदो पर सिर्फ़ु चंद ॻणप जा ॾींहं। भला बल्कि मन कसब जेको कमाई कंदो सय्यअतन का बुराई या को गुनाह जेको कंदो व अहातत ऐं घेरे वठंदी बिही उनखे ख़तीअतहू बुराई उनजी, यानी उन जेको गुनाह कंदो उनजी बुराई उनखे ई घेरंदी। फ़उलाइक बस इहे ई आहिनि अस्हाबुन्नार बाहि वारा। हुम फ़ीहा ख़ालिदून उहे उन में हमेशा रहंदा। वल्लज़ीन ऐं उहे माण्हू आमनू जिन ईमान आंदो व अमिलुस्सालिहाती अमल किया उन्हनि चङा नेक। उलाइक इहे ई आहिनि अस्हाबुल जन्नत जन्नत वारा। हुम फ़ीहा ख़ालिदून उहे उन में हमेशा रहण वारा आहिनि, रहंदा। सुब्हानक अल्लाहुम्मा व बिहम्दिक अशहदु अन ला इलाहा इल्ला अंत अस्तग़फिरुक व अतूबु इलैक। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू।